बाबा हाँ माँ घेरा कर मोरा आपत्ति प्रणाम निष्ठ प्रणाम मालो की सुंदर उठे जा माँ उठे जा बापा ए माँ ए असमरी मते कौन पैदा की बापा मालो अच्छी का हम अच्छी मन दे की सुनी जा माँ ए अकर्मा महामंत्री को तो डकैबा कारण मालो बापा तो पाई गोटे मु कौन करी अरे भल की सुनी जा बापा तो पाई गोटे मु बरपात्र जोगाड़ करी कौ दिन विवाह हम से विवाह प्रस्ताव नहीं आसी अच्छी हाँ माँ हेरे बापा रे हेले कौन मुना आउ जणक भला पाउछि बापा ए प्रियंका देखिला महाराज आपण को झियो बापार किछि मानो सी पुणी किए बापा तांके नाम अछि प्रेम कुमार प्रेम कुमार मु आपण को कहूथिली ना महाराज ए माँ प्रियंका सुनी जा मो तोर बाप तू मोर झियो बापा अरे बापर कथा को अमान्य करी तो निज इच्छा बरपात्र जोगाड़ करी तू रास्ता चलबू बापा ताहले मायानगरी राज्यर लोके मन मोरे छेप पकईबे ना फूल भी बापा मु तांका छड़ा कार की विवाह करी बापा कारी को विवाह करू ना तो ठीक अच्छे आउ थरे छोड़ बापा आज ठारू मते बाप भली डाकबू नहीं बापा तोर बाप नुह कि तू मोर झील नुह बापा तू गोटे मोर पालित झील बापा कोठी बापा तो बापा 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 रे कोई को बापा मो कड़ा दबा छियारु बापा राखी छकिया पिता मोरा छिया नुहे तू मोरा रागी छकिया पिता मोरा रागी छकिया पिता मोरा कहुआ छजिया नुहे तू मोरा कहुआ छजिया नुहे तू मोरा अड़िया लजिया मुझे तू मोरा अड़िया लजिया मुझे तू मोरा पटी जाए रुदा नुड़ी गिरा कुछि बनी रागी छकिया पिता मोरा रागी छकिया पिता मोरा कहुआ छजिया नुहे तू मोरा कहुआ छजिया नुहे तू मोरा केते कांदिले भी छाडी बानी मामू कोठी तो मामू मामू बाबा मिर्चा तो छाती ना ए अलग छणी सत कोत मामू बार में सेड़ी बुलढेणी बापा कड़े बाबा मिर्चा को छाती ना आउ तते सत्य
ବାପା କାହିଁ ପାଇଁ ମୋତେ ବାପା ରାଗୁଥାଏ ଦୋଷ ଯଦି କାଲି କ୍ଷମା କର ତୁ ମୋତେ କାହିଁ ପାଇଁ ମୋତେ ବାପା ରାଗୁଥାଏ ଦୋଷ ଯଦି କାଲି କ୍ଷମା କର ତୁ ମୋତେ ଶୁଣି ତୁମରା ଗିରା ଲେଖିବି ମଗୀଶ୍ୱରା ଶୁଣି ତୁମରା ଗିରା ଲେଖିବି ମଗୀଶ୍ୱରା न कहा पिता विपरी गिरा रागी चकिया रागी चकिया पिता मोरा बहुआ चजिया तुही तू मोरा बहुआ चजिया तुही तू मोरा কি সুন্দর প্রেম বাপর ঝিওর हो কি সুন্দর প্রেম কান্দিলে বি ছাড়ি মারি মারি কে তোকে ঠান্ডাই দেবি হ্যাঁ গোবর খাইলা পরি খাইবি বাপর কথা মানিবু কি ন মানিবু হ্যাঁ নাহি আহা বাপর কথা কিছু বি শুনিবনি হ্যাঁ কি প্রেম রে বাপ কହୁଛି মামু ବାପା ଆପଣ ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ବାପା ସତ କହୁଛୁ ମୁଁ କ'ଣ ତା ବସିବା ନୁହଁ ବାପା କୁହନ୍ତୁ ବାପା মারি দেবি অলক্ষণী নারী শোন ବାପା আরে কইলি পরে ତମେ କହିବା ବାପା ନୁହଁ ମୁଁ ତୋର ବାପ ନୁହଁ କି ତୁ ମୋର ଝିଅ ନୁହଁ ଯୋଉ ପୁଅକୁ ତୁ ଭଲ ପାଉଅଛ ସେଇ ପୁଅକୁ ମୋ ସାମ୍ନା କରିଦେ ତାପରେ ତ ଜନ୍ମ କଳା ପିତାମାତା ସଚକ୍ଷୁରେ ଦେଖିବୁ ଆଉ ଦୁଇ କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିବୁ ତମେ କ'ଣ ସତରେ ତମେ ମୋ ବାପା ନୁହଁ তন্টি পিচিকে এইটি মারি দিবি হ্যাঁ ତମେ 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 ମୋର ପୋଷ ବାପା ବାପାର କଥା କିଛି ନାହିଁ ବାପା ପଛେ ବାପା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କାନି ପତେଇବି ଭାବୁଛି ମୋ ବାପା ମାଙ୍କ ପରିଚୟ ମୋତେ ଦୟାକରି କହିଦିଅନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପାଦ ଧରି ଏମିତି ମାଡ ମାରିଲେ ଜାଣିବ ଆଜିକାଲି ଝିଅ ବାପାର କଥା କିଛି ଶୁଣୁନି ବାପା କେମିତି ଏଡ଼େଟାରୁ ଏଡ଼େଟା କରିଛି ଏଇ କଥା ବୁଝୁନି ଶୁଣ ସେଇ ପୁଅକୁ ମୋ ସାମ୍ନା କରିପାରିବୁ ନା ନାଇଁ ନା ମୁଁ କରିବିନି କରିବୁ ନାହିଁ ତାହେଲେ ତ ଜନ୍ମ କଳା ପିତାମାତାର ପରିଚୟ ମିଳିବ ନାହିଁ ପାରିବୁ ନାହିଁ ଏ ଅକର୍ମା ଶୁଣ ଯୋଉ ପୁଅକୁ ଭଲ ପାଉଅଛ ସେଇ ପୁଅକୁ ଆଣିପାରିବୁ ନା ନାହିଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ନେଇକି ଆସିଛି ସେଇ ଭଲ ପାଉଥିବା ପୁଅକୁ ଆଉ ଯଦି ନ ନା ତାହେଲେ ତ ଜନ୍ମ କଳା ପିତାମାତାର ପରିଚୟ ପାଇବୁ ମୁଁ ଯଦି ସେଇ ପୁଅକୁ ଆଣିଦେବି ତାହେଲେ କ'ଣ ମୋ ବାପା ମାଙ୍କ ପରିଚୟ ହଁ ଦେବ? ନିଶ୍ଚୟ ଦେଉଛି
আরে যা কইলি পরে ঠিক আছে যাও না যাও না যাও না আরে যাও না ମୋ ହାତଟା ପୁରା ପୁରି ଜଲି ଗଲା ରେ ବାବା ଏମିତି ମାଡ ମାରିଲେ ଜାଣିବ ଏମିତି ଆଜିକାଲି ଝିଅମାନେ ଏ ଅକର୍ମାରେ ଆଜ୍ଞା ସେ ତ ଯାଇଛି ସେଇ ପୁଅକୁ ଆଣିବା ପାଇଁ ଆଜ୍ଞା ମହାରାଜ ହେଲେ ସେ ପୁଅ ଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅପେକ୍ଷାରେ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଜ୍ଞା ମହାରାଜ ଗୋଟେ କାମ କର ଆଜ୍ଞା ଅତି ଶୀଘ୍ର ଆମେ ଯିବା ହଉ ସେଇ ସମୟଟାକୁ ଅପେକ୍ଷା କରିବା ଠିକ ଅଛି ମହାରାଜ ହେଲା